चिंता जाए मिटे अहंकार, चिंता जाए मिटे अहंकार। ओ हा चिंता जाए मिटे अहंकार, चिंता जाए मिटे अहंकार। ॾाढो मक़सद जो सॼी दुनिया इन ॿिनि जे अंतर्गत हली रही आहे। सॼी दुखी इन ख़्यालनि में आहे, इन ॿिन्ही ॻाल्हि में मां जो ख़ुलासो कयां थो। ध्यान सां ॿुधो इन वचन खे। चिंता जाए मिटे अहंकार, चिंता जाए मिटे अहंकार। जिस जन को कोई न पहुँचन हार, जिस जन को कोई न पहुँचन हार, जिस जन को कोई न पहुँचन हार। चिंता जाए मिटे अहंकार, श्री राम मुंहिंजी प्यारी मिठड़ी साध संगत। बस पाण जो पाण सां मन सां ईमानदार थी रहूं। असां बस पाण खे सम्झाइण लाइ असां ॿुधूं। श्री राम। चिंता जीव खे छो थी थिए? हे मासां छो थियो? हे छो थी पियो? हे प्रकृति छो कयो? बरसात ॾाढी वसी, काथे ॿेड़ो ॿुढो, काथे एक्सीडेंट थियो, काथे दुर्घटना थी। राम चिंता। मां जेतिरो विश्लेषण कंदो वञा। श्री राम। कराची में सत्संग थियो, शायदि वेठो बावल साईं समाधन वारा सत्संग ॿुधण आया। कराची रहियल हा। श्री राम। जीअं पहुता बस अञा मां बाजो हथ में खयो। साईं तव्हां? चवनि बाबा सां ॿुधण आहियो। पोइ हितां जो गोपाल जो पुटु हुते गॾु हुई, उन आयल हो। चयो ॿ वचन ॿ लफ़्ज़ उन चया। मां सत्संग पूरो कयो। उथे खां पोइ मूंखे खानतन मिलियो अचे बलोचिस्तान जो ज़बरदस्त सत्संग कंदड़ असांजे पाकिस्तान में अञा ताईं मौजूदु आहे। 94 उमिरि त शिकारपुर जहिड़े शहर जो जेको सिंध में पहिरियों सिंध वरकरी शिकारपुर जा विदेश हुया, उहो शिकारपुर जंहिंमें 504 आस्थाना। उतां जो प्रेसिडेंट 52 को थी रहियो अञा ताईं आहे। भाई चतुराम गीता संगत उते ॾाढी मशहूर थी वियो। 2.5 कलाक संत अरदास करे, 100 कलाक धुनी लॻे। उहो हुनखे भाईवार हुन सां थियो अची। अध्यक्ष नवे दोस्त पाण बि सत्संगी हो। उहो थी आयो। जन मिलियो। अरे साईं मूंखे तूं किथे वेठे? चए मां हेॾो वेठो। अरे तूं वचन ॿ वचन त ॻाल्हाए बाबा। सत्संग पूरो थियो। मिलिया जीअं संगत मिले पई। भंडारो चई साईं तव्हां जो हे वेद ॿुधाए छॾियो पियो, अञा मूंखे ॿुधाइणो आहे। भई मां छा ॿुधायो? चई तव्हां चयो न साईं, जेकी कमु न थिए प्रभु इच्छा, जेकी कमु पूरो थिए श्री राम प्रभु कृपा। जेको कमु असांखे शरीर मां जाॾे बि वञूं पूरो थिए प्रभु कृपा, जेको न थिए प्रभु इच्छा। चिंता ख़तम, अहंकार ख़तम। मां हे कयो, हिते प्रश्न खड़ो थींदो, हे छो न कई? 5 प्रोग्राम रथे में हेॾो छो मोटी आहीं? हेॾो कमु छो न थी? तुंहिंजे हथ में थियो। साईं मने न मने ठहियो। सुभाणे जो मां हेॾे इंडिया अचिणो, एयरपोर्ट ते आयुसि। उते मोकिलाइण आयो। साईं हाणे ॿ वचन चयो, जॾहिं मां तुंहिंजे मुंहं मां ॿुधां। मां छा ॿुधायां हाणे हिन जी? अञा त जहिड़ो आहे एॾो ॾुखियो बंदो जो 83 में असांजो संतनि सां पाण सां जोड़ियो। 73 में त 74 में मुंहिंजो गिड़ियासीं वञणु थियो। हिकिड़ो भगत नालो होसि, उनजी भेण जो विहांउ। असां ढकमुंशी थी रहियो मनायो हुते। त मां चवां पियो इन विषय खाधे ते निकिती। भई असांजा संत त वरपाईंदा हुआ। अहिड़ो ॾुखियो ख़र्च इहो थिए। चए चङो थियो अहिड़नि संतनि जो मूंखे हेॾे दर्शन न थियो। चङो थियो। अड़े असांजे शुद्ध गुणी शुद्ध सतोगुणी संत जंहिंखे भगत साहिबु धाम सॾे वियो। धाम हिते उनखे तशरीफ़ ॾी पिया, जिते भॻवान जो प्रगट थियो। हाणे उन जो ठपो। हाणे उहो बंदो साॻो श्री राम मां ॿई पासा ॿुधाया। छा मुतासिर अखर में
तो चवांसि पियो हाणे 2 अखर ॿुधाए। माना एॾो कटर वेशमो, एॾो सत्संग जे रूप वठंदड़, त मूंखे उते रोई थो चए साईं हिन खे चओ असां मनाइण वञूं, हे असांखे शब्द ॿुधाए अचे। हिन जे लाइ एयरपोर्ट ते मूंखे चयो मां 2 शब्द ॿुधाए त हिते रोई करे अचो। हिन जे लाइ चए पियो पिछाड़ी उहो बंदो माॾे मनाइण आयो, हे पासो असांजो ॾिठो ई हुन कोन्हे अञा ताईं बि। माॾे पने मनाइण आयो, मां चवण मां त कारतक में निकिरो थो कोन्हे, हिते सांगे सां पहिरियों कारतक थियो आहे। चई राधे जी बाह साईं, मां हिनखे घुरायो। राज चयो मां भॻवान कलाक ॿ करे आयो सत्संग में। श्री राम चिंता जाए, इन ॿिन्ही जे अंतर्गत हली रहियो आहे न संसार। हे छो थियो, हे छो थियो, सवाइ दुखी थियण जे कुझु थींदो? चओ पियो, चिल्लाए पियो, जेको थियणो आहे थियो, छा थियो? इन में तोखे कुझु माना मिले त सम्झो अॻिना इहा असांखो न थिए। राम ॿियनि जे मथां सर्टिफिकेट न ॾिजे, हिन सां छा थियो, जंहिंसां जेको थियणो आहे थींदो। वाह वाह। पॉल ब्रिटन रमन ऋषि जे अॻियां वेठो आहे, जॾहिं 42 जी जंग आहे लॻणी आहे, 40 को शुरू थी, जीअं 65 जी जंग 5 अगस्त को कश्मीर को शुरू थी, आख़िर 6 सितंबर शुरू थी वई, महीनो जुड़ी पए हली बखी पए, तीअं 40 को उहा जंग बखी पए। 42 में वार लॻी, पर रमन ऋषि को पॉल ब्रिटन पुछे थो, श्री राम साईं हे वार जहिड़े जो बन ॾे चइबो आहे, जंग जी हालत अलाए छा थींदी? श्री राम हेॾो दिमाग़ वारो माण्हू चइयो, बसि रमन ऋषि हिकिड़ो अखर चयोसि, तुम अपनी सोचो। छो थियो, छा थियो, तूं पंहिंजी गण कर बाबा। श्री राम दीवान साहब जे खीसे मां बि रमन ऋषि जी पॉकेट बुक निकिती अंग्रेजी, दीवान करमचंद जे खीसे मां। श्री राम मुंहिंजा प्यारा, चिंता जाए मिटे अहंकार, जॾहिं इहा वृत्ति बणिजी वई, तिसजन खां कोई न पहुचन हार। चिंता ख़तम, अहंकार ख़तम। जेकी कमु पूरो थिए इहो 2 खणी वेंदो न जुगाड़ियूं तो। प्रभु कृपा करे, बस जेकी कमु थिए प्रभु कृपा